ई ह आंवला। देखो तनी नु आंवला ह। आंवला के एकरा के उबाल के पीस पीस करके चीनी डाला गईल में। अब एकरा के भूंजल जाता। बन जाता नु एकरा डिब्बा में रख दिए। केहू के दियाई उई ना, चुपचाप लुका के, हाँ चुपचाप लुका के खाई जाई। देखाई बराबर के रोज थोड़े थोड़े। हाँ वीडियो यही चलते बनैले बनी। देखिए देखिए तैयार हो गइल बा। अब खाए लायक गरम बाजी महाराज। तातल बा, हाँ तातल बा, बाद में देखाओ तनी। लेकिन बनल बा देखला से एक नंबर बा, एक नंबर नीमन भइल बा जी। देखो तनी तातल खिया देली सो। देखी तातल बाए हटाओ जल्दी। बड़ा लेकिन बढ़िया लागत। तब छोड़हू का मन नहीं कहत, मन कर खाइए जी। तातले बता का भइल बा, हाँ तातले बता का भइल बा। खा लोग।